विरोध करे खातिर हम मगहिया जवान के धन्यवाद करो। नमस्ते प्रणाम भाई लोग, हम मनीष प्रताप। भाई लोग, अब हमनी के भोजपुरी अश्लील से मुक्त होता। अब यूट्यूब पे देखला पे अभी लागता कि अब हमनी के भोजपुरी अश्लील से मुक्त होता। वाह क्या सीन है भाई लोग, अब देखला पे खुशी होता कि कुछ कलाकार आ यूट्यूबर अश्लील जे करत रहे अब उ सब धीरे धीरे सुधरे लागल। तो ऐसे ही सब कोई सपोर्ट करे अश्लील के विरोध जे जे करता, तो ओकरा के सपोर्ट करे कि हमनी के भोजपुरी अश्लील से मुक्त होके। काहे से कि एमे कुछ कलाकार आ कुछ यूट्यूबर के वजह से हमनी के भोजपुरी अश्लील हो गइल बा। समझ रहे हो? भाई लोग, सबसे फर्स्ट अश्लील के विरोध करे खातिर हम मगहिया जवान के धन्यवाद करम। काहे से कि उनकरे ई मुहिम के वजह से आज हमनी के भोजपुरी अश्लील से मुक्त होता। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। और भाई लोग, जे जे अश्लील के विरोध कैले बा ओकरा के दिल से धन्यवाद। आ जे विरोध कैलो के बाद अश्लील करता तो ओकरा के दिल से लात मारल जी। तो भाई लोग, हम ये कहम कि सब कोई जितना भोजपुरी के कलाकार बा चाहे कोनो कलाकार, सब कोई अश्लील से दूर रहे, तबे हमनी के भोजपुरी के इज्जत बनी, ना तो हमनी के भोजपुरी बर्बाद हो जाई। तो भाई लोग, ये वीडियो जेकरा जेकरा अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत।